नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ ते में आं तुं'दे कन्नै शमीद मीर। खट्टियां मिट्ठियां गल्लां च अज्जा दा विशे ऐ हिंदू धर्म ते सनातन धर्म उप्पर होआ दा कटाक्ष, एह्दे उप्पर कि'यां रोकथाम कीती जा ते केह् अगला गैह् जेह्ड़ी ओह् पुट्टी जा। साढ़े कन्नै इस वक्त ऑनलाइन जुड़ी चुकी दियां न पूनम शर्मा, मां पूनम शर्मा होर, गुरु मां पूनम शर्मा होर। सभनें तो पैह्ले गुरु मां जी, तुसें गी साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर थुआढ़ा मता मता स्वागत ऐ। जय श्री राम दी। जय श्री राम, जय श्री राम, जय भारत, जय श्री राम। जय भारत। सभनें तो पैह्ले जेह्ड़ा मेरा अज्जा दा सब्जैक्ट जेह्ड़ा में चुनेआ ऐ, जि'यां साढ़ा इक प्रोग्राम चलदा खट्टियां मिट्ठियां गल्लां च, ओह्दे च अस बक्खरे बक्खरे विशे लैंदे आं। ते अज्जा दा जेह्ड़ा विशे ऐ, अज्जा दा जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, जेह्ड़ा टॉपिक ऐ, ओह् असें लेआ कि सनातन उप्पर होआ दे कटाक्ष, सनातन गी तोड़ने आस्तै होआ दियां साजिशां, ओह्दे आस्तै थुआढ़ी केह् अगली गैह्, तुस केह् केह् करा दियां ते एह्दे उप्पर रोकथाम करने आस्तै तुस अगली केह् गैह् पुट्टा दे ओ, केह् कदम चुक्का दे ओ? देखिए, सभनां तो पैह्ले में थुआढ़ा मता मता धन्यवाद करनी आं कि तुसीं मी एह् मौका दित्ता ऐ, अपने चैनल पर बुलाया। ते एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ कि तुसीं मी जेह्ड़ा एह् सनातन उप्पर बोलन दा जेह्ड़ा एह् मौका दे करदे ओ, क्योंकि असीं ते बहुत देर तो इस उप्पर, सनातन उप्पर कम्म करे करने आं, प्रचार करे करने आं, जिन्ना हो सकदा ऐ मेरे कोला, जिन्ना मेरी टीम ऐ, ओह् सारे मिलियै जेह्ड़े ऐ धर्म दे उप्पर, सनातन दे उप्पर असीं पूरी पकड़ रक्खी दी, असीं पूरा कम्म करे करने। मेरे नाल बहुत बड्डी इक टीम ऐ जो सनातन दे उप्पर असीं जा जा के प्रचार जिस तरह बी कर सकने आं, घर घर जाइयै असीं जगराते शुरू कीते, घर घर जाइयै असीं जेह्ड़े आ मंडलियां अपनियां स्टार्ट कीतियां, जेह्ड़ा भजन कीर्तन, ते असीं घर घर जाइयै जेह्ड़ा बच्चियें गी हनुमान चालीसा दा पाठ कराया जाइयै, बड़ी दूरी दूरी, जिद्धर अज्ज तुसीं दिक्खो धर्म परिवर्तन होए करदा जगह जगह। बड़े सारे एहो जेह् धर्म ऐ जेह्ड़े सनातन गी तोड़ने आस्तै जेह्ड़े बहुत जोर तोड़ नाल कम्म करे करदे, ते उ'नां दे मुकाबले असीं इन्ना हले। जी, जी। गुरु मां जी, क्या इसी अस इक पूरी विदेशी साजिश आखी सकने आं? जी, एह् साजिश तुसीं विदेशी कहो या बहुत पुरानी साजिश कहो, सारी साजिश विदेशी नेईं ऐ, कुछ अपने बी रलियै जेह्ड़े ना विदेशी लोकां दा साथ दे करदे, ते हून नांऽ लैन दी मिगी जरूरत नेईं ऐ, क्योंकि ओह् सियासी गल्लां हो जंदियां न फिर। लेकिन एह् ऐ कि एह्दे च क्या तुस समझी सकदे ओ कि फंडिंग होआ दी ऐ ते तां ओह् लोक किश बिका दे न जां किश उद्धर बिल्कुल, में तुसें इक गल्ल सनानी, मेरे कोल इक जनानी आंदी ऐ, ओह् चूड़ियां बंगां बेचने आह्ली आंदी ऐ, काफी साल तो आंदी ऐ। अज्ज उसी मेरे कोल आए 10-12 साल होए, आंदी ऐ, बैठदी ऐ, में बड़ा आदर सत्कार करनी ऐ, चलो बेचारी गरीब ऐ, इन्ना झोला बैग चुक्कियै आंदी ऐ, चलो बेचदी बेचदी ऐ। ते थोह्ड़े दिन पैह्ले में ओह्दे नाल गल्ल कीती कि भाई सना, तेरा किस तरह चल रहा है? ते क्योंकि ओह् झुग्गी झोंपड़ियें च रैंह्दे बिश्नाह आह्ली साइड। में केहा, "थुआढ़े इस तरह उद्धर केह् चल रहा ऐ, केह् म्हौल ऐ?" अहैं, में, "तू राजस्थान दी ऐ, तू किस तरह पूजा वूजा करनी ऐ? केह् थुआढ़े जेह्ड़े पिच्छे जेह्ड़े कुल देवी देवता कौन ऐ?" कैंह्दे, "असीं जेह्ड़े कुल देवी देवता असीं सारे कड्ढी ओड़े।" में केहा, "क्यों?" "हून परमेश्वर नू मन्ने करने आं असीं।" में, "भाई, एह् परमेश्वर कौन ऐ?" "जी, यीशु जी ऐ।" में केहा, "ओह् क्यों मन्न रहे ओ तुसीं? तुआढ़े ते अपनी कुल देवी देवता सी।" "एह् परमेश्वर आह्ले सानू आ के जेह्ड़ा ओह् बहुत चंगाई करे करदे, चंगा करे करदे, नाले साथ साथ सानू पैसे बी थ्होंदे न, सानू पैसे बी थ्होंदे न जे असीं अपना धर्म बदलिए, क्योंकि खाने आस्तै कक्ख निं ऐ। जिन्हां लोकां कोल जो कम्म निं करी सकदे, उ'नें ओह् पैसा बी दिंदे न, उ'नें सपोर्ट बी करदे न।" ते एह् तुहानू समझना पेगा, एह् सारे समाज नू समझना पेगा, पूरी सनातन वास्तै किस तरीके नाल तोड़ने आस्तै साम दाम दंड भेद सारा कुछ लगाइयै जेह्ड़ा सनातन तोड़ेआ जाया करदा ऐ। गुरु मां जी, जेकर गल्ल करचै अस सनातन धर्म दी, सनातन धर्म च ते चींटी बी मारना बड़ा बड्डा पाप समझेआ जंदा ऐ। और एह् ऐसा धर्म ऐ जित्थै बूह्टें गी, दरिया गी, प्हाड़ें गी, नदियां गी, पक्षियें गी, जानवरें गी, होर छड्डियै नाग देवता गी सभनें तो ज्यादा पूजेआ जंदा ऐ। एह् दुनिया च कुसै बी दूए देश बिच, कुसै बी दूए धर्म च नेईं ऐ कि जेह्ड़ियां चीजां गी लोक मतलब कि नफरत करदे न ते एह् सनातन आह्ले उसी आदर करदे न, उसी पूजदे न। ते क्या एह् कदें बुरा करी सकदे न कुसै दा? देखिए, सनातन, जेह्ड़ा सनातन दा मतलब है, जेह्ड़ा सदियों से था, जो सदियों तक रहेगा, जिसका ना आदि है, जिसका ना अंत है, वो सनातन है। जिसको जानने के लिए आपको करोड़ों करोड़ों वर्ष पीछे जाना पड़ेगा और जिसका तोड़ क्या है, वो समझने के लिए इन सबको जो है सत्य को समझना पड़ेगा, संतों के सत्य को, संतों की वाणी को समझना पड़ेगा। सनातन धर्म च एहो जेही खूबसूरती है जेह्दे च तुहानू मिलेगा कि अहीं प्रकृति दी बनाई हर चीज नाल जेह्ड़ा इन्ना प्रेम करदे आं, चाहे पशु, पक्षी, पंछी हो, सप्प, कीड़े मकोड़े, दरेआ होन, प्हाड़ होन, दरेआ, हर चीज। पानी, प्हाड़, प्रकृति, सारेआं नू। ते जो अहिंसा, साढ़े सनातन च अहिंसा परमो धर्मा, कि अहीं सनातन च इक खूबसूरती सानू एह् सिखाया गेआ ऐ कि सारे रली मिलियै र'वो। मनुष्य जेह्का ऐ, ओह् प्रकृति दा राजा ऐ, ओह्दे उप्पर परमात्मा ने जिम्मेवारी पाई दी ऐ कि तुसीं आप भी जियो और जिन्ना भी प्रकृति ने बनाया ऐ, जो छोटे से छोटा कीड़ा मकोड़ा, प्रकृति दी छोटी तो छोटी देन ऐ, ओनू तुसीं संभालो, ओह्दी परवरिश करो। तुसीं नेचर कोला जेह्ड़ा लेंदे ओ, ओह् तुहानू इक दिन वापस भी दे के जाना। एह् सनातन दी खूबसूरती जेह्ड़ा अहीं सिक्खेआ अपने बड़ेआं कोल, अपने गुरुआं कोल, अहीं सनातन च रह के, अपने धर्म च रह के जो कुछ मैं सिक्खेआ, ओही मैं लोकां नू भी समझानी आं कि सनातन दी जेह्ड़ी खूबसूरती ऐ, ओह् किधरे भी नहीं ऐ। बड़ी अच्छी गल्ल ऐ, बड़ी अच्छी। तुसें कल दा जेह्ड़ा थुआढ़ा इक प्रोग्राम ऐ, जेह्ड़ा असें कोशट कीती तुं'दे कन्नै मिलियै गल्ल करने दी, कि कल दी थुआढ़ा केह् प्रोग्राम ऐ, केह् फंक्शन ऐ, थोह्ड़ा जेहा साढ़े दर्शकें गी दस्सो, तां कि जेह्ड़े दर्शक न, उ'नेंगी बी पता लग्गे। हां, जेह्ड़ी साढ़ी टीम ऐ, मेरी इक टीम ऐ, बच्चे न साढ़े कठुआ तों, बहुत अच्छी इक ऑर्गेनाइजेशन ऐ वननेस, जेह्ड़ी कम्म करे करदी ऐ, बहुत देर दा जेह्ड़ा कम्म करे करदी ऐ। ओह् इस्सै कम्म ते सनातन नू मजबूत करने आस्तै, सनातन लेई, अपने धर्म नू जोड़ने आस्तै, जेह्ड़ा धर्म परिवर्तन बड़ा जोर शोर नाल चले करदा ऐ, ओह्दे खिलाफ जेह्ड़ी इक ओह् मुहिम स्टार्ट उ'नां ने कीती ऐ। और सारेआं नू कट्ठे लेके, एह् नहीं अहीं कैंह्दे आं कि साढ़े धर्म च अहीं अपने आप नू सर्वप्रथम रख के चले। सनातन कहता है कि सबको साथ लेके चलो, सबके साथ, सबके विश्वास के साथ चलो। तो ओह्दे ही तहत ये एक कल हमारा जी बहुत बड़ा एक विराट संत सम्मेलन होन जा रहा है, संत, जेह्दे च अहीं गुरु नाभा दास जी, तुसीं जानदे हो, राम जी दा कोई प्यारा और प्रिय शिष्य रेहा, ओह् गुरु नाभा दास जी रेह्। उ'नां दे नक्शे कदम ते चल के, उ'नां नू याद करके अहीं कल इक संत सम्मेलन रखेआ, जेह्दे इक संवाद भी होना ऐ, जिसका अहीं इस तरह दित्ते दा ऐ, एक कदम अंधकार से जो है प्रकाश की ओर, अज्ञानता से ज्ञानता की ओर। आइए जानिए सनातन क्या है, संतों के वचन को सुनिए और संत संवाद होगा वहां पे, जहां पे सनातन की खूबसूरती और धर्म की चर्चा होगी। इसी के तहत ये कार्यक्रम है हमारा। उत्थे मुक्ख मुक्ख परौह्ने कु'न आए दे न खास, इक दो नांऽ जेह्ड़े? जी, देखिए, उधर जगह जगह तो जेह्ड़े संत महंत ऐ, ओह् सारे आए करदे न, क्योंकि सनातन ऐ। और जम्मू कश्मीर दे बी साढ़े बड़े गणमान्य व्यक्ति जेह्ड़े न, जेह्ड़े संत महंत ऐ, जिन्हां अहीं बड़ा दिखदे आं, पूजदे आं, ओह् सारे अहीं बुलाए दे न। देखिए, कल तुहानू दिक्खने च मिलेगा, बहुत सारे संत बाहर से भी, कई राजस्थान तो भी है, कई अयोध्या तो भी है, बहुत सारे न आए करदे न। एक बहुत ही अच्छा, बहुत ही, क्योंकि इतिहास च एह् बहुत पैह्ला, मैं ते सोचनी आं, मैं बधाई देना चाह्न्नी आं उ'नें बच्चेआं नू, मैं एह्दा नाम लेना चाहूंगी। और टीम दा पूरी, जेह्दे तरसेम है, जेह्दे च तलविंदर है, और बहुत सारी उ'नां दी पूरी टीम, वननेस दी पूरी टीम दा मैं शुक्रिया देना चाहूंगी, शुक्रगुजार करना चाहूंगी। अमित है पठानकोट तों, निखिल है जम्मू तों, एह् सारे मिलके जिन्ने बच्चे है ना, एह् बहुत वधिया कम्म कर रहे, जी जान लगा के एह् जो कम्म कर रहे हैं, एह् जो सनातन नू अग्गे लेके आ रहे हैं। इन्हां ने मैनू भी मौका दित्ता कि तुसीं भी मां जी एह्दे च साढ़ा सहयोग करो, मैं भी उ'नां दा सहयोग कर रही हूँ। मैं भी उसे मकसद च कम्म कर रही हूँ जिस मकसद च ओह् कम्म कर रहे, तो मेरा भी उ'नां नू पूरा सहयोग रहेगा इस कम्म च। ते मैं तुहाडे चैनल दे माध्यम तों पूरे जम्मू और कश्मीर वासियां नू इक आग्रह करना चाहंदी, आइए जुड़िए इक कार्यक्रम च रलिए, तुसीं देखो तुहानू केह् सोचने, केह् समझने, केह् सुनने गी मिलदा, केह् सिक्खने गी मिलदा ऐसे कार्यक्रम च। मेरे को लगता है कि, मैं थोड़ा डोगरी कम जानती हूँ, तो मेरे को लगता है कि सभी को आना चाहिए और सबको मिलजुल के जो है इसमें अपना योगदान देना चाहिए, सुनना चाहिए, जो बहुत अच्छा। और इसी कार्यक्रम में हमारे पंजाब से जम्मू तक हमारी एक, कठुआ तक एक परिक्रमा यात्रा, जिसमें 500 बाइक राइडर्स बच्चे जो हैं भगवा लहराते हुए जय श्री राम का नारा लगाते हुए कठुआ में एंटर होंगे। जी। क्या बात है, बड़ी तो एक बहुत अच्छा माहौल बना है वहां पे। सारे, बड़ा अच्छा गुरु मां, तुंदा नां गै, थुआढ़े नां कन्नै गुरु मां लगदा ते गुरु मां आह्ला गै तुस इक रूप सामने लब्भा दा कि इक बच्चें गी कन्नै लेइयै इक मां गै अग्गें बधी सकदी ऐ। और थुआढ़ी कोशट ऐ, बड़ी अच्छी तरीके कन्नै तुस बधा दियां। और बड़ा अच्छा एह् अच्छा इधर मैं थुआढ़े चैनल दे माध्यम तो कहांगी कि मैं कल्ली नहीं है, मैं अकेली कुछ भी नहीं कर सकती हूँ। मेरे भाई, मेरे बच्चे और वो पूरी वननेस जो ऑर्गेनाइजेशन है, जिसके टीम का हर एक सदस्य जो है, एक जो है वो वननेस की टीम का हर सदस्य जो है वो बढ़ चढ़ के इसमें एक योद्धा की तरह काम कर रहा है। मैं आपके माध्यम से उस ऑर्गेनाइजेशन, उनके हेड, उनके जितनी भी टीम है, उनको धन्यवाद देती हूँ और उनका धन्यवाद करना चाहती हूँ। और मैं चाहती हूँ कि आप सब भी उनको जो है प्रोत्साहित करिए, उनके साथ कदम के साथ कदम मिला के चलिए। गुरु मां जी, में इक प्रश्न ऐ, चलदे चलदे मेरे अंदर इक बड़ा इ'यां प्रश्न पुच्छने दा मन करा 'रदा ऐ कि एह् प्रश्न पुच्छने शा में रेही निं सकदा। जि'यां पिछले किश दिनें थमां किश लोक धर्म परिवर्तन करा दे, ठीक ऐ, हर हिंदुस्तान च कुसै बी धर्म गी मन्नना हर बंदे दा अपना अपना इक ओह् ऐ कि जिसी मर्जी मन्नी सकदे ओ, पर जेकर तुस दूए गी अपने धर्म च मलाने आस्तै उस धर्म गी तुस बुरा, मतलब कि, मेरे शब्द में निं कड्ढी सकदा, ओह् नेह् साढ़े जेह्ड़े सनातन दे देवी देवतें गी, राम, कृष्ण, शिव जी, होर देवी देवतें गी बड़ा अनाप शनाप बोला दे, और स्पैशल जेह्ड़े साढ़े बड्डियें, जि'यां खास तौर ते गल्ल करचै, बड्डी स्वर्ण कास्ट दे किश जनरल कैटेगरी आह्लें गी बड़ा, मतलब कि बुरे तरीके कन्नै गाली गलोच बी करदे लब्भे। ते क्या सरकार अग्गें बी कुछ ऐसा कि एह् जेह्ड़ियां कंडीशनां न, एह्दे उप्पर मोहर लगाई जाए कि इसी बंदिश कीता जाए, कुसै बी जगह उप्पर एह् नेईं चाहिदा। जि'यां दिक्खो, पंजाब च बी इ'नें केई जगह म्हौल खराब होएआ, एहो जेहा, ते एह् नेईं, जि'यां उत्थै धर्म परिवर्तन उप्पर बड़ा किश होआ, पर जेकर तुस परिवर्तन करवाओ, अच्छी गल्ल ऐ, एह्दे च कोई एह्दे गी ओह् निं होना चाहिदा, बट उस धर्म गी, कुसै धर्म गी तुस बुरा बराबर निं आखी सकदे। देखिए, मैं क्या सरकार कोलों कोई मांग करी सकदे ओ तुस कि एह्दे पर बैन लगाया जाए कि सरकार तो पैह्ले, देखो, मैं सरकार तो पैह्ले मैं लोकां नाल अपील करना चाह्न्नी आं कि जातिवाद च फसने दी कोई जरूरत नहीं, कोई स्वर्ण नहीं, कोई छोटा नहीं, कोई बड़ा नहीं। सब तो पैह्ले अहीं भारतीय हैं, अहीं सनातनी हैं, ओह्दे बाद अहीं कोई बड़ा है, कोई छोटा है, ओह् सारे आई जंदे। सनातन च कोई बड़ा नहीं, कोई छोटा नहीं, कोई अपर कास्ट नहीं, कोई छोटी कास्ट नहीं, कोई स्वर्ण नहीं, कोई मध्य वर्गीय, कोई कुछ नहीं, कोई छूत, कोई अछूत नहीं। सारे अहीं जेह्ड़े सनातनी, अहीं हिंदू हैं, पैह्ले अहीं इक हैं, फिर बाद च अहीं साढ़े पिच्छे जातियां लग्गी दियां, ओह् जातियां लग्गी दियां न। अहीं कोई जातिवाद च नेईं बनना। ओह्दे बाद जेह्ड़ा ऐ, अहीं अपना धैर्य, अपनी एकता, अपना भाईचारा बना के रखना। यदि बाहर दे लोकी किसे गल्लों आके सानू बरगलांदे न, भ्रा नू भ्रा दा दुश्मन बनाए करदे न, ओह् गल्लां सानू समझनी पेगी। अहीं अपने बच्चेआं नाल इक गल्ल करना बहुत जरूरी हो गया, समझाना जरूरी हो गया। देखो, गलती किधर हो रही है? अहीं थोड़े जे ढिल्ले पै गए, अहीं अपनी संस्कृति अपने बच्चेआं नू नहीं दे करदे। सबसे पहले कहते हैं ना, charity begin at your home। तो सबसे पहले जो ये सनातन आपको बचाना है, जो ये हिंदू धर्म आपको बचाना, उसकी शुरुआत घर से करिए। अपने बच्चों को संस्कार देने शुरू करिए, अपने बच्चों को सनातन की खूबसूरती, अपने मजहब की, अपने धर्म की खूबसूरती के बारे में बताइए। हर चीज को उनसे वाकिफ करवाइए, सो that आज आप उनको जो धरोहर दे के जाएंगे, कल वही आपकी जो है विरासत बनेगी। तो हाँ, सरकार से भी मैं ये चाहूंगी कि जिस प्रकार आपकी नजर में भी कोई बातें आती है, कई जगह सरकार नू पता होता है कि कहाँ पे क्या चल रहा है, तो वहां पे एक अच्छा इनिशिएटिव लो, ताकि कल वहां पे माहौल खराब होने की स्थिति ना हो। अब भारत वैसा नहीं रहा। अब जम्मू कश्मीर या भारत की बात करें, काफी सारे बदलाव आ चुके हैं, लोग जागृत हो रहे हैं, क्योंकि सनातन में ही जहां एक तरफ शास्त्र सिखाया जाता है, तो दूसरी तरफ शस्त्र की विद्या भी सिखाई जाती है। सनातन इतना कमजोर नहीं है कि अपनी रक्षा जो है नहीं कर सके। हमें आज जरूरत है शास्त्र और शस्त्र दोनों को साथ चलाने की। जी। गुरु मां पूर्णिमा शर्मा जी, तुस साढ़े कन्नै जुड़ियां, तुसें अपना बड़ा गै अमूल्य समें कड्ढियै साढ़े कन्नै गल्लबात कीती। जेह्ड़ा कल दा थुआढ़ा प्रोग्राम ऐ, साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी मतियां मतियां शुभकामनां कि तुस अपने मिशन च कामयाब होवो, तां के अगली गैं तुं'दी होर एह्दे कोला अच्छी होए। ते गुलिस्तान डोगरी चैनल म्हेशा उं'दे कन्नै ऐ जेह्ड़ा हिंदुस्तान कन्नै ऐ। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। जै डुग्गर, जै डुग्गर, जै डोगरी, जै भारती, जै श्री राम, जै सनातन। जै, जै, जै श्री राम।